तो संगवारी हो, ये आप मन ला प्रश्न क्रमांक 2 दे हवय। का बोलथे प्रश्न क्रमांक 2 ह? समीकरण को हल कीजिए एवं उत्तर की जांच कीजिए। ठीक है, ये हमन ला समीकरण दे हे। ये प्रश्न क्रमांक 2 के अंतर्गत तीसरा प्रश्न हरे। तो तीसरा समीकरण हमन ला दे हवय, ये मा हमन ला ये समीकरण के हल ज्ञात करना है और ओकर बाद एकर उत्तर के जांच करना है। ठीक, तो ये जो चर राशि आप मन ला दिखत हे y, एकरे हमन ला मान ज्ञात करना है, उही ह समीकरण के हल कहलाही। ठीक, ओकर बाद हमन ला जो y के मान निकलही, है ना, ओकर हमन जांच करबो कि वो सही हवय कि गलत हवय। ठीक है, तो चलो संगवारी हो, ये समीकरण ला हमन हल करथन। तो ये मेर सबले शुरू मैं लिख देता हूँ हल। ठीक है, हल लिखे के बाद बेहतर हवय प्रश्न ला एक बार अउ मैं लिख दऊँ। ठीक है, प्रश्न ला एक बार अउ लिखत हूँ। ये ह का होथे, उत्तर लिखे के ये ह एक बहुत अच्छा तरीका हरे। ठीक, कि आप मन प्रश्न ला एक बार अउ लिखव, है ना। अब हमन ला ये y के मान ज्ञात करना है। ठीक, तो सबले शुरू का करथंव, ये 3 ला मैं ह हटावत हंव। ठीक, तो 3 के ए पार होवत हे भाग, यदि ओला पक्षांतर करबो तो ओ पार जो संख्या हवय उनकर साथ ये 3 के हो जाही गुणा। ठीक है, कुछ ये प्रकार से 2y धन 9 ए पार बचही, अउ ये पार होवत हे भाग 3 के, अउ ये पार आके बाकी संख्या जो हवय उनकर साथ का हो जाही, एकर गुणा हो जाही। ठीक है, हाँ। अब ये जो 2y धन 9 हवय, एला मैं लिख देथंव। ठीक, ये मेर आप मन ला वितरण नियम के उपयोग करे ल पड़ही। वितरण नियम का होथे? वितरण नियम, जैसे ये 3 के जगह में मैं हा a लिख देंव, ठीक है, अउ गुणा है, ओकर बाद ये 3y के जगह में b लिख देथंव, ओकर बाद धन हवय, अउ ये 10 के जगह में मैं हा c लिख देथंव। ठीक है, तो ये कुछ ये प्रकार से हल होथे। a के गुणा पहली b मेर होही, ओकर बाद धन के चिन्ह है तो धन के चिन्ह लगाबो, ओकर बाद ये a के गुणा c मेर होही, कुछ ये प्रकार से। ठीक, तो संगवारी हो, वितरण नियम मतलब बांटना। तो देखव, a ह ए मेर एक ठो हे, a के गुणा पहली b मेर होइच, ओकर बाद a के गुणा c मेर होइच। ठीक, तो कुछ यही तरीका ए मेर उपयोग किए जाही। तो 3 के गुणा पहली 3y मेर होही, ओकर बाद धन के चिन्ह है, ओकर बाद 3 के गुणा 10 मेर होही। ठीक, अब आगे हल करथन। ये 2y धन 9 के 2y धन 9 लिख दो। 3 तिया कतका हो गए? 9। एमा y है, एकर सेती y। ठीक, धन के चिन्ह, अब ये दोनों के गुणा होही तो 10 तिया हो गए 30। ठीक, हाँ, अब हमन ला y के मान ज्ञात करना है। तो बेहतर रही संगवारी हो, जो y y वाला पद हवय, वोला हमन एक तरफ लिखन, और जो बिना y वाला पद हवय, वोला एक तरफ लिखन। ठीक है, तो जैसे आप मन देख सकत हव कि 9y है मेर धन में हवय। ठीक, तो ए पार का हवय? 2y। ठीक, 9y ला ए पार लाबो तो धन के पक्षांतर हो गए ऋण। ठीक है, और ए पार का हवय? 30। ठीक, और ये धन 9 ला ओ पार लेगबो तो धन 9 के पक्षांतर होही ऋण, और ये 9 के 9। ये मेर आप मन लिख दहा, पक्षांतर करने पर। ठीक है, अब आगे जो क्रिया है वोला करथन। तो देखव, एक ठो ह धन में है, एक ठो ह ऋण में है, तो धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे। तो ये दोनों में बड़े संख्या कोन हरे? 9y हा, ओमा ऋण के चिन्ह लगे हे, एकर सेती एमे ऋण लगा देथन। ठीक, अब 9 में जब 2 घटही तो कतका मिलही हमर मेर? 7, और y के y। ठीक है, एती के क्रिया ला करथन, ए हवय धन मा, ए हवय ऋण मा। धन और ऋण हमेशा घटही, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे। ठीक, तो बड़े संख्या कोन हरे? 30 ह, धन हवय, एकर सेती धन। ठीक, 30 में जब 9 घटाबो तो हमन ला मिलही 21। ठीक है, धन ला लिखे के जरूरत नहीं है, है ना। अब आगे हल करथन हमन। तो संगवारी हो, ये जो ऋण 7y हवय, ओला मैं ह ऐसे लिख सकत हूँ, 7 अउ y के बीच में कुछ नहीं है, मतलब का हवय, गुणा के चिन्ह हवय, तो ये ऋण 7 अउ ये y के बीच में का हवय, गुणा के चिन्ह हवय, ठीक है। अउ ए पार का हवय हमर मेरा, 21 हवय, ठीक। ये प्रकार से अब y के मान ज्ञात करना है, तो ये 7 ला हटाए ला पड़ही, तो 7 के पक्षांतर कर देथन, ठीक है। तो ए पार ओकर 7 के y मेर गुणा होवत हे, ए पार जाके 21 मेर भाग होही, ठीक। तो ए पार का बचही, ये ऋण बचही अउ ये y बचही, है ना, अउ एती बर 21 हवय, ठीक। अब ये 7 के y मेर गुणा होवत हे, गुणा के पक्षांतर ए पार आके हो जही भाग। ए मेर आप मन लिख दहा, पक्षांतर करने पर, ठीक है, का करें, 7 के पक्षांतर करें, ए पार गुणा होत रहिसे, ए पार आके होगे भाग, ठीक। हाँ, अब संगवारी हो, अभी तक हमन ला ऋण y के मान मिले हे 21/7, लेकिन हमन ला केवल y के मान चाहिए, ठीक। तो ये ऋण चिन्ह ला हटाना है, तो ऋण चिन्ह ला हटाए बर एक तरीका हवय, हमन का कर देथन, दोनों पक्षों में ऋण 1 का गुणा करने पर, ठीक है, का करबो, दोनों पक्ष में ऋण 1 के गुणा करबो, ठीक। तो ऋण 1 के गुणा ये मेरा होही ऋण y मेरा, है ना, अउ एती बर भी ऋण 1 के गुणा होही 21/7 मेरा, ठीक है। अब हाँ संगवारी हो, येला हल भी कर सकत हन हमन हा, ठीक है। मैं आप मन ला हल करके दिखात हूँ। एक पक्ष आप मन इही मेर से भी ओला हल कर सकत हव, जैसे ये ऋण y हवय अउ ये y, ठीक, ये ऋण 1 गुणा, ठीक। जब हमन 21 म 7 के भाग देबो तो हमन ला कतका प्राप्त होही? 3। देखव, 7 एकम 7 अउ 7 तिया 21, तो हमन ला 3 प्राप्त होगे, ठीक। अब ऋण अउ ऋण के गुणा होवत हे, तो ऋण अउ ऋण के गुणा का होथे? धन, ठीक। y एकम y, ठीक, ये धन ला हटा देथव, लिखे के जरूरत नहीं है, बराबर ये का हवय? धन हवय, ठीक है, अउ ये का हवय? ऋण। तो धन अउ ऋण के गुणा होथे ऋण, है ना। अउ ये 3 एकम 3, तो संगवारी हो, y के हमन ला मान मिल गे ऋण 3, ठीक है। आप मन चाहो तो 21/7 ला इही मेर भी 3 लिख सकत हव, ठीक। मैं थोड़ा भुला गेंव तो मैं आप मन ला नीचे म हल करके दिखा देंव, ठीक। वैसे आप मन एला लिख सकत हव, बिल्कुल एह सही हवय, ठीक। तो y के मान हमन ला मिलिच ऋण 3, है ना। अउ इही हरे समीकरण के हल, तो एमे लिख देथव मैं हा, यही हरे आप मन के आंसर, या फिर लिख सकत हव हरे उत्तर, ठीक। अब ये जो y के मान ऋण 3 मिले हवय, जो हमर ये उत्तर आहे, एकर हमन ला जांच करना है कि ये y के मान ऋण 3 जो हमन ला मिले हवय, का एह सही हवय या फिर एह गलत हवय, ठीक। तो अतका ला आप मन लिख लव, अतका आप मन ला हल करना हवय, है ना। अब हमन का करबो, ये उत्तर के जांच करबो। तो ए मेर मैं लिखत हूँ, y के मान जो मिले हे हमन ला ऋण 3, ओला मैं ह एमेर लिखत हूँ, काबर एकर जरूरत पड़ही हमन ला, है ना। अउ ये समीकरण म हमन y के मान रखबो। तो चलो संगवारी हो, अतका लिख लव, आगे उत्तर के जांच करथन। तो संगवारी हो, अब हमन करबो उत्तर के जांच, अउ ये हमन ला समीकरण दे रहिस हे, ठीक है। आप मन चाहा तो इही मेरा y के जगह म ऋण 3 लिख के हल कर सकत हव, उत्तर के जांच हो जही। लेकिन मैं आप मन ला थोड़ा से सरल तरीका से समझाहूं, एकर सेती एला पहिली हल करथन, ओकर बाद y के मान ला रखबो, ठीक है। तो अभी जो हमन हल करे हन, कुछ उही प्रकार से हल होही। ये 2y धन 9, ठीक है, 3 के एती पक्षांतर करबो तो 3 के एती गुणा होही, 3y धन 10, ठीक, ये हो गे। हाँ, अब का करव, अब y के जो मान मिले हवय, कतका मिले हे? ऋण 3, ठीक है, ओला ये समीकरण म रखव, ठीक। तो ये 2 अउ y के बीच म का होवत हे? गुणा, अउ y के जगह म का लिखना हे? ऋण 3, ठीक। अब का हे एती? धन 9। एती का हवय? 3, ये होगे गुणा, अउ 3 अउ y के बीच में का होवत हे? गुणा, तो ये 3 गुणित, ठीक। y के मान कतका मिले हे? ऋण 3, तो y के जगह में लिखबो ऋण 3, ठीक। अउ ये धन 10, ठीक। अब चलो गुणा करो, तो धन अउ ऋण के गुणा ऋण, 2 तिया 6, ठीक है, अउ एती बर का है? धन 9, ठीक। अब आगे हल करथन, तो ये 3 के गुणा, ये सब संख्या में होत ना संगवारी हो, ये 3 के गुणा कोष्टक में है, वो पूरा संख्या में होत है, तो ये मेर मैं एक ठऊ कोष्टक बना देता हूँ ये तरीका से, ठीक है। अब एकर गुणा होवत हे, तो ये धन अउ ऋण के गुणा ऋण, 3 तिया 9, ठीक है। अउ एती का है? धन 10, ठीक। अब धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे, तो 9 ह बड़े हे, एकर सेती ए मेर धन के चिन्ह लगही। अब 9 म 6 घटा दो तो हमन ला मिल गे 3, ठीक। अब एती बर ला देखव, ये 3 अउ ये गुणा, ठीक। धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे, तो एकर सेती ए मेर आही धन, अउ 10 म जब 1 घटही तो हमन ला मिलही 1, ठीक। अब ये धन चिन्ह ला लिखे के आवश्यकता नहीं है, ठीक। अब एती बर हवय 3, तो लिख दो 3, अउ ये 3 के गुणा 1 मेर, तो 3 एकम 3। तो संगवारी हो देखव, दुनों पक्ष ह बराबर आ गे, ठीक। ये समीकरण दे रहिस हे, एला हल करके y के मान निकालेन, अउ जो y के मान मिलिस ओला ये समीकरण म रखेन, तो ये जो बराबर हवय कहिके बोले रहिस हे, जब y के मान रख के देखेन तब भी का हवय, ये समीकरण के दुनों पक्ष ह बराबर हवय। तो लिख सकत हव आप मन ह, ये मेर चाहव तो, left hand side is equal to right hand side, ठीक है, या फिर लिख सकत हव बायां पक्ष ह बराबर हवय दायां पक्ष के, ठीक। तो संगवारी हो, एकर से सिद्ध होथे कि हमन जो उत्तर ज्ञात करे हन, जो समीकरण के हल ज्ञात करे हन, y बराबर ऋण 3, ये बिल्कुल सही हवय, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो आप मन के प्रश्न रहिस हे, ये जो समीकरण रहिस हे, वोला आप मन ला मैं हल करके दिखाया, साथ ही संगवारी हो ओकर उत्तर के जांच भी करके दिखाया। तो संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। संगवारी हो, एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी ये चैनल मा मैं आप मन बर वीडियो लेके आहूँ, त ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ मा पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक, जिंकर आर्थिक स्थिति ह अतका ज़्यादा खराब हवय कि ओमन ह ना ही कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक विनम्र निवेदन हे कि एक प्रयास जरूर करव मोर ये वीडियो ला वो गरीब लइका मन तक पहुँचाए के, ताकि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।